अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां या मोहम्मद मुराद। दोस्तों अॼु असीं ॻाल्हाईंदासीं त डेटाबेस छा आहे। डेटा माना आहे मवाद ऐं बेस जी माना आहे मजमूओ या कलेक्शन। डेटाबेस जी माना आहे मवाद जो मजमूओ, मवाद जी कलेक्शन। यकीनन दोस्तों तव्हां डेटाबेस खे सिखण ऐं सम्झणु चाहियो था। उन में टे मक़सद। हिकिड़ो मक़सदु इहो आहे त तव्हां डेटाबेस ठाहिणु चाहियो था, डेटाबेस जा प्रोग्रामर थियणु चाहियो था, या तव्हां डेटाबेस ते कमु करे रहिया आहियो। उन जे अंदरि तव्हांखे काफ़ी शयूं क्लियर न आहिनि ऐं क्लियर करण जे लाइ तव्हां सर्च करे रहिया आहियो। ॿियो मक़सदु इहो थी सघे थो त तव्हां डेटाबेस या को अकाउंटिंग सॉफ्टवेयर ऑपरेट करणु चाहियो था, या तव्हां ऑपरेटर थियणु चाहियो था, या किथे जॉब करणु चाहियो था। इन मक़सद सां तव्हां इन शइ मां क्लियर थियणु चाहियो था त ताकी तव्हां जॾहिं जॉब करणु वञो ऐं तव्हांखे उन जे बारे में मालूमात हुजे, डेटाबेस जे बारे में मालूमात हुजे। जेका टी शइ आहे त जंहिंजे मक़सद लाइ तव्हां डेटाबेस खे सर्च करे रहिया आहियो, या डेटाबेस जे मुतलिक़ कंहिंसां डिस्कस करे रहिया आहियो, कंहिंखां पुछी रहिया आहियो, या तव्हांजे ज़हन जे अंदरि डेटाबेस जो सुवालु उभरी रहियो आहे ऐं यूट्यूब ऐं गूगल जे वसीले तव्हां असांजे हिन वीडियो ताईं पहुता आहियो, त टियों मक़सदु यकीनन तव्हांजो इहो थी सघे थो त तव्हां डेटाबेस जो सॉफ्टवेयर पंहिंजे कारोबार, पंहिंजे ऑफिस जे लाइ वठणु चाहियो था। डेटाबेस तव्हां परचेज़ करणु चाहियो था। कोई डेटाबेस जो सॉफ्टवेयर पंहिंजे कारोबार जे लाइ लॉन्च करणु चाहियो था, पंहिंजे कारोबार खे डिजिटलाइज़ करणु चाहियो था पिया। पुराणे रिकॉर्ड मां तव्हां जान छॾाइणु चाहियो था, जिन खे तव्हां कापियुनि ते लिखी बुकनि जा ढेर करे छॾिया, रजिस्टरनि जा ढेर करे छॾिया आहिनि। ते आहियो जेकॾहिं तव्हांखे असांजी मालूमात सुठी लॻे थी ऐं तव्हां सम्झो था त हीअ असांजी मालूमात तव्हांजे लाइ फ़ाइदेमंद ऐं कारगर आहे, फ्रूटफुल आहे, त यकीनन तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो जेकॾहिं नवां आहियो त, ऐं चैनल खे लाइक कयो ऐं उनखां बाद में असांजे वीडियोज़ ते कमेंट्स छॾियो ऐं पंहिंजे फीडबैक खां असांखे वाक़िफ़ु कयो। जेकॾहिं तव्हां बिगिनर आहियो बि तव्हां को बि सवाल करे सघो था। जेकॾहिं तव्हां एडवांस आहियो, असांजे कम जे अंदरि का ख़ामी, जेकॾहिं का तनक़ीदी तव्हांखे शइ नज़र अचे थी त तव्हां उन जे मुतालिक़ बि असांजी रहनुमाई करे सघो था। त यकीनन तव्हांजो सवाल बि असांजे लाइ रहनुमाई आहे ऐं तव्हांजी तनक़ीद बि असांजे लाइ रहनुमाई आहे। त दोस्तो पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह वाही।